जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं टूरा छत्तीसगढ़िया अउ आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल टूरा छत्तीसगढ़िया में। अउ आज हमन जाबो बालोद झलमला के गंगा मैया के दर्शन करे बर। तो आप मन वीडियो में बने रहो, मैं आप मन ला झलमला के गंगा मैया के दर्शन करवाहूँ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो देख सकथो आप मन, मैं पहुँच गया हूँ गंगा मैया धाम झलमला बालोद। तो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ, झलमला हा जिला मुख्यालय बालोद से दुर्ग रोड में लगभग 2-3 किलोमीटर के दूरी में हे अउ ये हा रायपुर से लगभग 110-15 किलोमीटर पड़थे संगवारी हो। इहाँ चैत नवरात्रि अउ कुंवार नवरात्रि में जोत जलथे संगवारी हो, अउ मस्त मेला भराथे संगवारी हो। अउ हर साल इहाँ रामायण के भव्य आयोजन होथे संगवारी हो, रामायण मेला बोले जाथे। जब रामायण होथे त पूरा भक्तिमय राममय हो जाथे संगवारी हो। अउ ये ह हरे मनोकामना श्रीफल संगवारी हो, इहाँ अपन मन्नत मांग के श्रीफल बांध सकथो संगवारी हो। अउ मैं आप मन ला मंदिर परिसर ला गोल घुमा के दिखात हूँ संगवारी हो। मैं आप मन ला माता जी के बाहर से दर्शन करवात हूँ संगवारी हो। ये माता जी के फूल पत्र चढ़ाए बर जगह है संगवारी हो। अउ ये सीधा में माता जी दिखत है, मैं आप मन ला जूम करके दिखात हूँ संगवारी हो। अब ये भी एक माता जी है संगवारी हो, आप मन देख सकथो, माता जी के दर्शन कर सकथो। अउ ये मनोकामना श्रीफल है संगवारी हो, तो एकरा मन्नत मांग के श्रीफल बांध सकथो संगवारी हो। देख सकथो आप मन, एकरा श्रीफल बांधत हे, तो आप मन भी एक बार जरूर दर्शन करे बर आओ गंगा मैया के। ये मंदिर के परिसर संगवारी हो, ये मंदिर परिसर के चारों तरफ ला दिखात हूँ आप मन ला, देख सकथो संगवारी हो। ये हरे शीतला मैया संगवारी हो, आप मन देख सकथो, त्रिशूल बाना सब है। अब माता जी के मंदिर दिखात हूँ, तो मैं माता जी के मंदिर में प्रवेश करत हूँ संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ माता जी के मंदिर अउ माता जी के दर्शन करात हूँ संगवारी हो। आप मन वीडियो में बने रहो अउ गंगा मैया के दर्शन करो संगवारी हो। जय गंगा मैया, झलमला के गंगा मैया। त अभी खाली समय में आए हूँ संगवारी हो, त अच्छा से दर्शन करे बर मिलत हे। ऐसे तो मैं दो-तीन बार अउ आ चुके हूँ, लेकिन नवरात्रि मेला टाइम रिहिस तो बहुत भीड़ भड़ाका रहा है। अभी खाली समय में आए हूँ तो मस्त दर्शन करे बर मिलत हे माता जी के। तो बालोद जिला के झलमला के गंगा मैया के दर्शन करे बर आप मन जरूर आओ संगवारी हो। इहाँ से रानी माई ज़्यादा दूर नहीं, अउ सिया देवी, आप मन तो गाना में सुने भी हो, रानी माई सिया देवी करके। गंगा मैया के मंदिर ह मेन रोड से लगे हुए है संगवारी हो, आप मन देख सकथो, ये हरे मेन रोड। ये बालोद के तांदुला डैम है संगवारी हो, जे ह तांदुला नदी में बने है, आप मन देख सकथो संगवारी हो। ये तांदुला डैम के पार ले मस्त बालोद के नजारा दिखत हे संगवारी हो, आप मन देख सकथो। अउ ये डैम के बीच में रिसोर्ट जैसे बने हे संगवारी हो, आप मन देख सकथो। मैं जूम करके आप मन ला दिखात हूँ। त हमन उलट के तरफ जात हन संगवारी हो, देख सकथो ये तरफ सामने में उलट हे। अउ एकरा कोई कोई मन बैठे हे, घूमे उमे भी आए हे, देख सकथो संगवारी हो। मस्त जगह हे, त सब घूमे फिरे बर आथे। तो देख सकथो संगवारी हो, ये हरे तांदुला डैम, बहुत बड़े हे संगवारी हो। अउ ये ह हरे उलट संगवारी हो, अउ ये उलट के सामने तरफ भी बहुत बड़े डैम हे, मतलब दो डैम जैसे हे संगवारी हो। तांदुला डैम ह आप मन देख सकथो, ये नीचे तरफ हे, ये नीचे तरफ से रास्ता हे जाए के, आप मन देख सकथो संगवारी हो। मैं गोल घुमा के आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। ये तांदुला डैम के पूरा डिटेल हे संगवारी हो, देख सकथो। ये तांदुला डैम ह घूमे घामे बर मस्त हे संगवारी हो, पार्टी करे बर भी अउ मस्त हे। त आप मन ह जरूर आओ तांदुला डैम। ये बालोद से ज़्यादा दूर नहीं है, जस्ट लगेच हे बालोद ले। तो आप मन जरूर आओ संगवारी हो घूमे बर। ये रास्ता ह बालोद गे हे संगवारी हो, देख सकथो।